एकरे सेती ओला महाकाल कथे, हाँ? त गा, सब झन बड़ विचित्र देवता हे ओहा। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अउ ये देवता ह घुसियाथे त नाचथे। शंकर जी ह, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे ओहा। धुम त न न न कहे। अउ दू घांव कुदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते त पहला नंबर के डांसर अस महाराज। तोर असन अउ नहीं, कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। हे नी? अभी कोनो डांसर हे, तेल चल तो 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नी करे सक। अउ शंकर जी ह एक कदम मार दी धरती नहीं, त फूट जाही, मैं बता देत हूँ। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तनन, एक घांव कुदिस, सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नी नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नी बाँचे, हे नी? ते निर्णायक हे नी बाँचबे त काला पहला दूसरा कबे यार। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अउ वो नचइया के सब ला देखबे त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नी बाँचा। काला ते ह वहाँ पहला दूसरा ल देबे ते, वहाँ इनामे देवइया नी रहस। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम में वह दाम्पत्य सूत्र जोड़ दीन शिव जी अउ पार्वती के, अउ सुंदर धर्म टीका होए लग गे। तब कोना तोरा टीका हे? कहाँ घर जात हो? उधर खुसरिन ते मन लागत। आही? हाँ। कोना तोरा टीका हे नोनी? अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोना तोरा टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोना तोरा टीका हे धेनु गाय? कोना तोरा टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोना तोरा टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोना तोरा टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोना तोरा टीका हे धेनु गाय? हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे सीतेश डीजे, हाँ, बग बुढ़वा हे गा, हाँ, उनकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। टिकावन में शिव जी अउ पार्वती के, जे मन ला धर्म टीका अर्पण करना हे, तुमन कर सकथो, दाई मन हो चाहे पिताजी मन हो। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। दाई तोरा टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीका हे धेनु गाय। दाई तोरा टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका हे धेनु गाय। सुंदर धर्म टीका होए लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा होए लगे। बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बरावती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव ओ, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बरावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे बराती, वापस होथे। शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ गे ददा, जम्मो बराती वापस चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी चले लग गे आकाश मार्ग से। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 चले लगे नांदिया बइला म शिव जी अउ पार्वती, सब बिदाई करत, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा पान ल भेंट नइ किए जाए, जीवन बसाय ल जात तेला नशा धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदाई होय लग गे। अब बिदा होत हे शिव जी अउ पार्वती के, डायरेक्ट शिव जी लेगे लग गे गा। कोन ला? पार्वती मैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं, हव, न ओकर संग गोठियाइस नहीं। शिव जी कहे लग गे, पार्वती मैया निवेदन करत हे, आई, ये कइसे ऊंकेन भूके दई? घरतिया बरतिया भले रहिन ते नी गोठियाइन, अभी दुई दुहन त नी गोठियातिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट ओला लेगे लगे संस्कार हे। भाई नारी हो तो जीवन भर बर तोर नारी बन गे का? ओकर पांव धुर्रा तोरे घर में झरे, तब उन लक्ष्मी कीमत हे। हाँ, आजकल कहाँ पाबे? होटल देखही तो ओकर बबा सर के ब्रेक पड़ जाथे। चल ना नाश्ता करेंगे कही, वहू तो अल्लर हो गे हे रोवई में। चल दई जमाबोन कही वहू। अउ पांव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही तेला बता। उसने बहू ल सास मन गारी देथे, ये दुखही कहाँ कहाँ लागे गा, हमर घर धरता धरेन परता पर। तो टूरा जरहा हे तेला का करही वो? वो तो नाश्ता करवाए। बहू आथे तेकर पांव धुर्रा तोरे घर में पड़े, तब तो कलश राखे रथन। बहू आथे त कलश नी राखथन वो। या बहू आथे त कलश न राखथो नहीं कथो। ले बेटी ल उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना के आथे ते नी उंडाए कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट लेग गे, न कन्हो कर गोठियाइस न उतारिस नहीं ओला। अउ डायरेक्ट लेग के शंकर जी, हव, बर रुख के खाल्हे म बइठ गे, इसने आँखी मूंद के माला जाप करे लग गे गा। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, न घर न कुरिया न कहीं, न सास न ससुर न नना न डेढ़ सास, हवे त का बघवा बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही हाव कहिथे हे। बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप ह सो भाई सो, अउ कोकलेन ह त गोठियाइच नहीं। कोकलेन बिछी वो, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए ते माटी ल कोकमथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने? रोय लग गे गा। शंकर जी सन कोई बैरागी नहीं हे, न पार्वती सन कोनो सती नहीं हे। हाँ, कते नारी रही, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुर फसको तोरा सन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहेन रे? कथे उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ, हमन अउ बना डारबोन कहे। न कोनो पुरुष नी तियागे सके, मनपसंद से नारी लाने हस, अउ प्रेम नी करबे त काबर शादी करे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कही। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं है, न पार्वती असन कोनो सती नहीं है। हाँ, हमू कसम खाएन, जब तक आँखी नी उघारबे, हमू जाबेच नी करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नी नहा हे, तेकर हाथ के पानी नी पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नी नहाथे तेकर। हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नी नहाही ते मन गोठियाहे, तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहत। हाँ, नावा नेवा नी नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नी नहाही ते हमर गाँव में कहत भई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहबो। हमर गाँव में कहा। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे ये जी कही। अउ ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आ जाही। काय जी कही, काबर वो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के, कोई झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे। नावा नेवा नी मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हा, ये वो कही, काय वो। कोनो गांव चल दिस, अब एके झन माताच मन ला देखही त कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बैंड हो गे हे, नी फभे कही। हस्बैंड के बैंड मतलब टेड़गा, उ का बात? हस्बैंड कथे, है नी? पहली पहली हाँसे त फभे बहिनी, अब हाँसे त बैंड हो गे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे ददा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हस्बैंड वाइफ। अउ आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा कही, का डोकरी? तोर तो मुँह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नहीं भाई कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोर एके जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में त बने रहा, तब भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम। भजो, ये जनम में झन भुलाव ददा मन ला। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। सात जनम नहीं, जनम जनम तक भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, शिव जी आँखी मूंद के बइठ गे ददा, पार्वती घलो कसम खा हे महाराज, मैं जब तक आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करों। अउ कतक दिन बीत गे, अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हम मूंद के पार्वती रोए लगे, "मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने?" आंख से आंसू टपक गे चरण में गा। शिव जी के तपस्या टूट गे। शिव जी कथे, "पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो, काबर रोवत?" 10-10 साल ले आंखी मूंद के बइठे, "हमला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने?" शिव जी कथे, "लेड़गी असन मत गोठियाते, तोला मैं प्रेम नइ करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस हो।" शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोनो बता सकथे? कइसे? लेड़गी असन मत गोठिया। त कइसे 10-10 साल ले आंखी मूंद दे, त तोला मोला मिला दिस तेला भगवान के धन्यवाद करे ल नइ लागही? कइसे? का चीज के दुख हे? कथे, "10-10 साल तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे महाराज।" 10 साल बीत गे, हम नारी जात कइसे समय बिताएन? अइसे किहिस। शिव जी कथे, "का चीज चाहिए तेला बोल।" कथे, "पिकनिक लेग," किहिस ओ। हव, नावा नेवनिन मन उसने, एती के मन शादी होइस ते मन कही, "चल ना, पतोरा डेम ला देख के आबो न," कही। सही नी? गंगरेल बांध, नी त उड़न खटोला म झपाबो। उसने नावा नेवनिन ही 15 दिन गुपचुपे खवई ओकर, मैं बता देत। शिव जी कथे, "ले भाई चल, सुंदर सुंदर जगह भ्रमण।" अउ सबले पहिली पार्वती मैया ला शंकर जी मसान गड्ढा म लेग दिस जा। घुमाए लेगत हे त बने जगह नइ लेगतिस गा, त मसान गड्ढा म। ओ काकर जरहा लुटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, मरे हे तिकर मन के। पार्वती कथे, "इहां कहां नान दे ओ?" शिव जी कथे, "अरे इही त असली जगह ए, अयोध्या जात चाहे मत जास, जगन्नाथ जात चाहे मत जास, कइसे? हां, काशी जात चाहे मत जास, लेकिन मरबे त इहां आना च पड़थे।" एकरे सेती एला मुक्ति धाम कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मुक्ति धाम हे। ए, ते चाहबे त अउ नी चाहबे त तोला मसान गड्ढा जाना पड़ही। एकर सेती इहिंचे मोर निवास रथे। हव, ते महीना भर मंदिर में पूजा कर शिव जी के, अउ एक रात केवल मसान गड्ढा में पूजा कर, सफल नहीं होही त कबे ते। हां, हां, लेकिन उहां प्राण ल सौंप के पूजा करे लागही भाई। ऊ, ई करत ते कर, कते कर पूजा करबे ते। इहां मंदिर में जात हस, ठनन ठनन घंटा बजात हस, हर हर महादेव कहिके जात हस, चल तो उहां का मसान गड्ढा में उसने। हे नी? हां, मसान गड्ढा में जोग तपस्या करथे ते मन। अइसे करही नी त का न का हो जाथे। एक झन गुरुजी आय गा हमर घर, अंगेठा में बइठे रहन, नान नान रहन हमन। वो चिकारा वाला, चेंको रेंको वाला आय। अब बइठे पांव परन, पांव पर रे, गुरुजी कहाय त पांव परन। अब पांव परन लइका लइका रहन त कहाय वो, "तुंहर मन बर कहींच नी नाने हों बेटा, खई खजाना रे लइका मन कर।" त अंगेठा के राख माढ़े रहय तेला अइसे धरे, अउ धरे अउ एला धर कहाय त हमन ठगत हे कहन। राख ल देत ह, "धर न बेटा," कहाय, दे, उद्दे गरम गरम परसाद। हां, हम खुद खाए हन भाई। त वो सिद्धि मन सब कहां के? वो मसान गड्ढा के सिद्धि। तुरंत अइसे चुटकी मारही नहीं त का न का आ जाथे। शिव जी के, महाकाल के पूजा उहिंचे होथे। हव, ते महीना भर शिव जी के मंदिर में पूजा कर, अउ एक दिन एक रात, हे नी, कम से कम वो शमशान में पूजा कर। तंत्र मंत्र वाला मन ओकरे सेती त आगी अंगरा वाला हे ओमन, हे नी? हां, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहिंचे मोर निवास रथे। महाकाली अउ महाकाल, ये दोनों के पूजा शमशान में जल्दी प्रसन्न होथे। अब जेमन जाना चाहू, तेमन जा सकथो, कहात। हे नी? अब हमर खेतेच मसान गड्ढा, हमला का सिद्धि करे के जरूरत? वो तो हमन खेत में बइठे बइठे माला जाप कर देबो, हे नी? त मसानेच गड्ढा में रे, हमर डहर वन अधिकार पट्टा मिलिस जंगल डहर, वो मसाने गड्ढा ल धर देंव मैं, जा। ओला कोनो नी धरे डर के मारे, हम धर देन। काला धरे हस कथे, मसान गड्ढा ला। वाह, त उहां माटी देथन, त तरी म देबे, ऊपर में थोरे देबे। हे नी, तरी म देत रबे जी, ऊपर में हमन धान बोबोन के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे आज भी हे भूत परेत, कई झन कथे, "वाह, भय ना भूत," कथे, "चल मैं लेग देथों।" भाई, रामायण में लिखा हे ते कोई झूठ थोरे। अभी बोले नी भूत परेत के कथा। अउ रामायण शुरू करे के पहिली तुलसीदास वंदना करे, "देव दनुज नर नाग खग, प्रेत पितर गंधर्व, बंदव किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व।" अउ सबले पहिली तुलसीदास ला वो प्रेत ह दर्शन दे हे। अउ प्रेत ह बताइस, "हनुमान जी कर जा, तब तोला राम के दर्शन होय।" प्रेत सही रद्दा बताइस नी। भागवत शुरू करे के पहिली धुनकारी कथा आथे, त धुनकारी मरिस हे, गोकरण के ओकर भई हे, त वो प्रेत योनि बन गे रिहिस हे, त ओकर मुक्ति बर तो भागवत बोले हे का? त का करहूं कथे, "भागवत बोलबे तब मोर मुक्ति होही बड़े भइया।" त कहां रबे तेह कथे, "वो बांस के गांठ में रहूं निवास, एक एक दिन के कथा में एक एक ठन बांस के गांठ ह फूटत जाही।" अब नरियर ल बांधे रथन, तब प्रेतेच ह त रद्दा बताय हे का? अब हमन भूत प्रेत नहीं हे कथे, ते भागवत झन सुन, नहीं हे ते। न रामायण झन सुन। उही मन तो बताय हे, त तुलसीदास रामायण लिखे हे, अउ काय? किसे? तुलसीदास रोज जाय। ओ दारी थोरे सेफ्टी बने रहिस ओ, सुकुरदुम हो जात हो। तुलसीदास ह जाय कहात, अउ पानी बाँचे तेला एक ठन बेर के रुख में उलद दे गा। उलदिस, प्रसन्न होगे, वो प्रेत आधा रात के आगे, "मांग वरदान बेटा।" कथे, तुलसीदास कथे, "मैं तो तोर पूजा च नी करे हों गा।" "कइसे पूजा नी करे हे? बहिर जात पानी बाँचे तेला बोइर रुख में नी रिकोय हस रे?" अइसे कहे। तब पूजा थोरे, अरे कहीं होय दया भाव से ये पेड़ ह बाँच जाय कहिके तो रुकोय हस। कइसे? "मैं उही म निवास हे बेटा, त मांग वरदान।" कथे, "एक वरदान दे महाराज, भगवान से मोला मिला दे।" वो भूत ह कथे, "मैं नी देखे हंव तेला, तोला मिलाहूं? मैं मिल जातेंव त काबर भूत असन भटकत रहतेंव मैं? त देबे त उहीच वरदान ला दे, नी झन दे।" "त एक वरदान देत हों बेटा।" "कइसे?" "मैं तो नी मिला सकों, हाँ, लेकिन जे तोला मिला दिही ओकर पता बता सकथों। ते नीलगिरी पर्वत में जा, हनुमान जी ऊंचे बइठे हे, है नी?" गीस, नी पाइस गा। फेर रात के बिहान दिन आइस ओ हा, भूत हा। "पाय गा?" कथे, "नी पाएंव।" "त एक काम कर, जेकर कथा होथे तेकरा हनुमान जी सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। वो पहिली श्रोता हे। राम कथा होही तेकर सबले पहिली सुने बर आही अउ सबले पाछू जाथे। सबले पहिली आही तेला देखबे, सबले पाछू जाही तेला देखबे, ओकरे चरण ला धर लेबे।" ये कथा सुनिस एक दिन, थाहच नी पाइस ओ तुलसीदास। कते पहिली आइस अउ कते पाछू गिस कहि। बिहान दिन फेर कथा म बइठिस, देखत रहा। महाराज नी आहे तेकर पहिली एक झन घुनघोटहा घाव गोदर वाला आइस गा, अउ ढनन ढनन माछी झूमत रहा, अउ कोंटा म बइठ गे। अब महाराज आइस बइठिस, सब झन आ, "ये कहाँ हे, यहाँ किरहा ह?" कहात। सब झन ओकर कर ले घुद दे। हनुमान जी एकांत कथा सुनिस गा, वो दूसरा डिस्टर्ब नी करे वाला। काबर वो तो घउहा बन के आय। तुलसीदास ओतका जुवार ले कथा नी सुनिस, उहीच ला देखत रहय। इच पहिली आहे, अउ कतका जुवार जाही तेला देखेंगे कहि। वो तो कथा सुनत हे हनुमान जी ह, ओला दुनिया का मतलब, राम से मतलब। सब चल दिन, प्रसाद वरसाद खाइस, महाराज घलोक चल दिस। आखिरी म उठिस गा, उठिस तहन तुलसीदास गिस अउ ओकर चरण ला धर लिस। "तिहीच बजरंग बली आस" कहि। हनुमान जी कथे, "देख भइया, मैं घाव गोदर वाला हूँ, मोला कोढ़ के बीमारी हो हे, अब ते मोला छीबे तहूँ ल हो जाही जी बीमारी घुच उधार।" "नी होय, ते इसने बहाना करे, तिहीच हरस, अब मोला राम से मिलाबे त।" "अरे घुच ना जी।" तुलसीदास कथे, "अरन बरन कोदो दरन, जब भे देबे तब भे टरन" किस। है नी, हम टरबेच नी करन जी। तब हनुमान जी प्रगट होइस गा, कथे, "ले ठीक हे भई, है नी, चित्रकूट में जाबे, अउ सुब्बे बिहनिया ओमन आथे राम अउ लक्ष्मण दोनों झन, ऊंचे दर्शन पाबे।" ओ घाट में बइठे हे, चंदन घिसत हे, उ डहर ले दू झन छोकरा मन आइन, अउ तुलसीदास ला पाँव परिन, "आज चंदन लगाए बर भुला गे हन महाराज" के, ओकरे चंदन ला लगा के चल दिन। ये नी जाने गा। फेर हनुमान जी आइस, "पाय जी?" कथे, "कहाँ गा, उहाँ कोनो नी आइन।" "कइसे नी आइस हे? कइसे नी आइस?" "त दू झन छोकरा मन आ रहिन बबा, चंदन मांगिन हे, लगइन हे, हो गिन।" "अरे उही मन तो आय।" "त कइसे करों?" कथे, "काली अउ बइठबे।" फेर घोड़ा म राजकुमार बन के आइन गा, खड़दंग खड़दंग। हनुमान जी कथे, "फेर ठगा जही हा।" अइसे कहिके तोता बन गे हनुमान जी, अउ साखी बोल दिस, "चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे, तिलक लेत रघुबीर।" ओतकी जुवार ओ राजकुमार उतर के तुलसीदास चंदन घसत हे, तेकर तिलक लेत रहय। ओ साखी ल पढ़िस त बट ले देखिस, कथे टाप ले हाथ ल धरिस। "हाँ, आज थोरे ठगहूँ बच्चू" कहि, "काली चंदन ल लगा के चल देव।" कइसे? अइसे कहि, तब चरण ल पकड़िस, तब राम अउ लक्ष्मण के दर्शन पाइस तुलसीदास। तब भूत ह रद्दा बताइस नी, कइसे? भई योनि वो हा, हव, हमन ओला गलत समझथन, कोन जनी हमर करम में का बनबो ता। वो तो कम से कम भूत बन गे, शंकर जी गन बन गे। त अपन अपन जगह में सब सम्मानी हे भइया, सबके प्रणाम करो, अपन काम करते रहो। हव, ये बात कोनो ल अइसे कर दूंगा, कई झन कभी धोखा खा हे। ये जगह गेन गा, सांझ के गेन, अउ तरिया म चल देन। हव, उधार। अउ संझाती के बेरा, वो गांव के मन देवता धामी मानत रहिन होही कहीं। अउ जइसे ओकर सांझ के गेन गोड़ हाथ धोए बर, तहन झरझर झरझर करिस गा। ये कहात हे, "हमन कथा वाला हन, हमन ला ते डरवाबे? एक मंतर मारहूं, खाना दाना बंद हो जाही," कहि दिस गा। इहा, ओती ल देख ना। ये हा, "खाना दाना बंद हो जाएगा, क्या समझते हो?" अइसे किहिस तहन अब आ गेन, कीर्तन हो गे रात के, अउ सुतेन, त मोर पलंग ए पार, एकर पलंग ह वो पार, अउ बीच में एमन। त सब्बो झन ला हमन ला कहीं नी करिस। चुपे ने हव ना, कैमरा हे ओहा। तुंहर मन के फोटू ल छापही ओ डहर, ऊपर डहर ल झन देखत रह। अइसे करथस, कहाँ से तहू जाबे का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये उसने कहि दिस गा, खाना दाना बंद कर दूहूं कहिके। रात के कीर्तन होइस, सुते, ये आय अउ एक इहिच ला चपके, एकर सांस ला बंद करे ल धरत रिहिस। वो देख न गा, काय चपकथे, कथे, कहीं नहीं होय, अच्छा छाती माढ़े रिहिस होही हाथ, फेर सुत गे, फेर चपक दिस गा, ये रटपटाक उठ गे, ओ बबा, कहीं न कहीं। मैं केहेंव, ते त खाना दाना बंद कर दूहूं केहे हस ओकर, अब तोर सांस ला बंद करत कइसे कर ले? त वो भगवान में नरियर माढ़े रहय, तेला मढ़ाएन रात के। अब कहीं हो दाई, ते जो भी होबे, हाँ, क्षमा करबे भाई, लइका ठाकुर कहि डारिस, है नी? ओकर बाद ये सुतिस नी, त हमन सब उठ के नहा डारेन, ये सुतेच रहय। हाँ। जय। ओतके जुवार देवता मन सब सकला गे। वही समय में देवता आगे। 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 मन में विचार जी करते। मन में विचार जी करते। मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आगे। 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 सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन सकला गे, देवता मन कथे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन यार, इहाँ लइका के पता न कहीं के पता, त कोन ला भेजबो? चलो शिव जी ल कबो। कथे, नी जान। ओ दारी भेजेन भैया, चंचल ले लेसा गे। त कोन ला भेजो? ब्रह्म ऋषि, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। साधु मन ला भेजे लग गे। संत मन पहुंचिन कैलाश में, त जे जगह शिव जी बइठे रहय ना, ओकर शिव जी नइ हे ददा, वो तो दाम्पत्य सूत्र म जुड़े हे। पति पत्नी कक्ष म निवास करे हे, त पति पत्नी कक्ष म बिना पूछे चल देबे वो? बेटा बहू के खांसबे, खखारबे, आवाज लगाबे, त जाबे। साधु मन ला का हे ददा, खड़ा खड़ा पहुंच गे। पार्वती देखिस, शरमा गे, साधु मन झलोक लजा के निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन दई, तोर का जही। शिव जी कथे, वो साधु हो, उसने साधु त मागी धरा में, काकरो घर आथे, खांस खखार के नी आतिन, बेरा ल कुबेरा आथे। शिव जी घुसिया गे, कोन रे मोला गारी खवात हे? दिगंबर, अंग में बगंबर नहीं। डमरू त्रिशूल धर के निकले लगे शिव जी। तब डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगना होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। ये बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी निकलिस त तो साधु मन पाँव परे लगे, हर हर महादेव। संत मन ल देख के अउ देवता मन ल देख के शिव जी घुसिया गे। कइसे? अरे, एमन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो, अउ काकर कक्ष म कब जाने होस हवास नइ हे, किस ले आए हो, बोलो। देवता मन कथे, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज, लइका के पता न कहीं। घुसिया गे शिव जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? त एक झन आगू म बइठे रहय ते कथे, तोरे लइका मारही किही तब आए हन गा। शिव जी दिमाग गरम रहा, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? त पाछू म रहय देवता ते मन कथे, "त लइका आय बर तो 10 महीना लागथे का यार?" कहत। त एक झन अउ देवता रहय ते कथे, "त 10 महीना ले अउ मार खाबो? 10-10 साल ले मार खात हन त नी बनत हे। अरे देन देन भइया, देवइया देथे, तोर का जात हे? ले दे दे महाराज," किहिस। शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई के बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरइस तब का बन गे? एका प्रागट रा दुलारा। एक प्रागट रा दुलारा। एका प्रागट रा दुलारा। एक प्रागट रा दुलारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एका जनम रा दुलारा। एक जनम रा दुलारा। एका जनम रा दुलारा। एक जनम रा दुलारा। जोरदार गोरा नारा लइका। हाँ, प्रगट होके आँखी मूंदो, मैं लइका बनात। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जही। एक दो त्री 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका ये। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। हे नी, ये दे, लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नी रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी। दांत नइ हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। अउ भोभला मन रसगुल्ला खाथे, गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। शिव जी कथे, "ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र, जाओ।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे हे ते मारही यार, हमन अमृत पियन तेला भका भक देत हे।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नी होय रे, जा रे, 16 साल के हो जा," किहिस। वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन ला विश्वास नी होत। शिव जी कथे, "जा तोर छे ठन मुड़ी हो जाय।" हाथ ल अइसे करिस ददा, एक दो त्री 50 दुमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी बरतिस गा। अइसे इहाँ ले छे ठन मुड़ी लइका के, अउ उसने शरीर। देवता मन कथे, "अब पटक दिही," तइसे लागथे भइया। ते लइका के नाव का नाव हे जी? कथे, "सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एका नाम सडानन होही।" एका नाम सडानन होही। एका नाम सडानन होही। एका नाम सडानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एका नाम सडानन होही। एका नाम सडानन होही। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फोकट गंवा डारे रे। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। यार, शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" सब कोनो धनुष, कोनो बाण, कोनो तलवार, कोनो बरछी, सब अर्पण करिन। मजूर में बइठिस अउ तारकासुर ला मारे बर चले जात हे। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। ते जावन लागे देवता ए भैया जी। ये ते जावन लागे देवता ए भैया जी। ये ते चला लागे देवता ए भैया जी। ये ते चला लागे देवता ए भैया जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवता मन सन चले लग गे। तारकासुर अत्याचारी त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। हाँ, उठाइस फाइबर, मार दिस ददा। तारकासुर के राम नाम सत्य होगे। लड़िन ते राक्षस मन झलोक मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। इंद्रासन मुक्त होगे, इंद्र बइठ गे। देवता मन कहे लगे, "हर हर महादेव, आज तोर दुख, हाव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस।" शिव जी कथे, "देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा।" अरे भगवान अमृत पियाय रिहिसे, अउ नाचा देखे त मार परिस जी। ये राक्षस होके तपस्या करिस ते गद्दी ल पागे वो। तुमन मार खा के सुधर गेव, अउ ये गद्दी ल पाके अतका बिगड़ गे त मरत ले मर गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे तब सुख पाबे। उही बात ल तुलसीदास रामायण में लिख दे हे, "परहित सरिसा धरम नहीं भाई।" परहित सरिस धरम नहीं भाई। पर पीरा सम नहीं अधमाई। पर पीरा सम नहीं अधमाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। पर के हित बरोबर पुण्य नहीं है, अउ पर के अनहित करबे, तेकर बरोबर पाप नहीं है। ए दे, कर्म अच्छा होगे, एकरे सेती शिव जी के बड़े बेटा के नाम कार्तिक होगे। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। तो ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आपो मन के पुत्र कर्मवीर हो, बेटी हो, त पार्वती असन संस्कारवान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की।